ज्याझ्वः नेवाः म्ये झ्वः। सकल नियःमि पासापिन्त ज्वजलपा व अभिवादन दु। छिकपिं सकसित थ्व सान्तराज शाक्यपाखें दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। सञ्चरवारपतिं फेसबुक व युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व 58क्वःगु नेवाः म्ये झ्वः ज्वनाः छिकपिं न्ह्यःने थ्यंकः वये। देशं दुने व देशं पिने च्वनाः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं छिकपिं सकसित भिन्तुना नापं माया मतिना देछायाच्वना। थौं नेपाल संवत् 1142 तछलागा चौथि खः। अथे धइगु 2079 साल असारया 4 गते सञ्चरवार। थौंया नेवाः म्ये झ्वलय् सदां थें ज्याझ्वः न्ह्याये धुंकाः न्यंमिपिनिगु प्रतिक्रिया नापं समालोचक स्वर्गीय रत्नध्वज जोशी बारे पतिहाकलं म्हसीका व थीथी म्ये न्यनेगु जुइ। दक्वसिबें न्हापां ज्याझ्वः न्ह्याकेत सदां थें छपु लसकुस म्ये हाय्के। ई असारया भुलभुल वा वयाच्वन। सिनाज्यां स्वला दुःख सियाः गुला याउँक च्वनाः नये दुपिं स्वनिगःया नेवाःतय् जीवन सुखमय खः धइगु इमिगु न्हापाया जीवनशैली स्वयेबलय् सी दु। नेवाःत ज्याझ्याः यायां न्ह्याइपुके सःपिं, खँ ल्हानाः ख्याः यायेमाःपिं। थथे हे ख्याः यायां वा पीगु धइगु न्ह्याइपुकेगु जक मखु, ई वंगु हे मचाय्क वा पी क्वचाय्केगु धइगु नं छगू तरिका जुइ फु। याकनं याकनं वा पीन्हु बुँइ जाय्क, बेक्वः मिखां छं स्वये मते ख्वाः स्यंक। पुवाचा निपुचा यःमरि, म्हाइपु म्हिइपु छखे छ्व, जाय्कि ख्वलाचा। थ्व जुल म्येया धु। आः थ्व म्ये न्यनेबलय् उलि हे न्ह्याइपुसे च्वं, अझ थ्व म्येया भिडियो स्वयेबलय् झन हे न्ह्याइपुसे च्वं। आः न्यनादिसँ थौंया सिनाज्याया न्हापांगु म्ये, म्ये हालातःपिं पवित्र कसाः व सृजना श्रेष्ठ, म्ये च्वयाः लय् तयातःम्ह विष्णु शाक्य। न्यनादिसँ। याकनं याकनं वा पीन्हु बुँइ जाय्क, बेक्वः मिखां छं स्वये मते ख्वाः स्यंक। याकनं याकनं वा पीन्हु बुँइ जाय्क, बेक्वः मिखां छं स्वये मते ख्वाः स्यंक। पुवाचा निपुचा यःमरि, म्हाइपु म्हिइपु छखे छ्व, जाय्कि ख्वलाचा। पुवाचा निपुचा यःमरि, म्हाइपु म्हिइपु छखे छ्व, जाय्कि ख्वलाचा। न्हाइपु म्हिपु छखे छ्व जाय्‌के ख्वलाचा। पुवाचा निपुचा यःमि न्हाइपु म्हिपु छखे छ्व जाय्‌के ख्वलाचा। पुवाचा निपुचा यःदाइ न्हाइपु म्हिपु छखे छ्व गात ख्वलाचा। पुवाचा निपुचा यःदाइ न्हाइपु म्हिपु छखे छ्व गात ख्वलाचा। पुवाचा निपुचा यःमि न्हाइपु म्हिपु छखे छ्व जाय्‌के ख्वलाचा। पुवाचा निपुचा यःदाइ न्हाइपु म्हिपु छखे छ्व गात ख्वलाचा। न्यनादिल छपु न्ह्याइपुसे च्वंगु सिनाज्याया म्ये। न्यंमि पासापिं, असारया 15 गते धौबजि नयेगु चलन झी सकसिनं स्यू। थथे हे तंगः यलय् च्वंगु ऊर्जा बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेडया क्यालेन्डरय् तछलागाः अष्टमी अथे धइगु असारया 7 गते मंगलबार खुन्हु भलभल अष्टमी देवपाटनय् जात्रा धकाः च्वयाः व नापं धौबजि नयेगु धकाः नं च्वयातःगु खना। न्हापालिपा गबलें मखनागु, गनं मन्यनानिगु थ्व धौबजि नयेगु खँय् ध्यान वन। झीसं असार 15 गते धौबजि नयेगु धइगु स्यू, तर तछलागाः अष्टमी खुन्हु धौबजि नयेगु चलन मस्यू। गनं च्वयातःगु नं मखना। यदि थ्व बारे सुनां छुं स्यूसा सीकेगु रहर जूगुलिं स्यूपिन्सं कमेन्ट बक्सय् च्वयादिल धाःसा झीसं मसी धुंकूगु संस्कार सीके दइ। वंगु सञ्चरबारया न्हय्‌न्हय्‌कःगु नेवाः म्येझ्वलय् रवि जोशीजुं स्वर्गीय रत्नध्वज जोशी बारे छुं खँ न्यने दःसा ज्यू धइगु कमेन्ट च्वयादीगु खः। वय्‌कःया इनापयात फःसा थौंयागु थ्व प्रसारणय् रत्नध्वज जोशी बारे जानकारी बीगु बुचं बियागु नं खः। रत्नध्वज जोशीया जानकारी मुंकीगु झ्वलय् पाटन संगीत क्याम्पसया नेपाल भाषा केन्द्रीय विभागया सह-प्राध्यापक रवि शाक्यजुं वय्‌कः सम्बन्धी सफूया लिंक छ्वयाहयादीगुलिं थौं थ्व जानकारी बीत ताःलात। थुकिया लागि रवि शाक्य सरयात यक्व सुभाय् बियाच्वना। वय्‌कलं नेपाल भाषाया महत्त्वपूर्णगु सफूतय्‌गु PDF file दय्‌काः युट्युबय् तयातीदीगु दु। सुयां स्वये माल धाःसा स्वयादीफु, सुइत नं अकेया लिंक माल धकाः धाःसा जितः स्वापू तल धाःसा जिं छ्वयाहयाबी। आः न्यनादिसँ समालोचक रत्नध्वज जोशी बारे बचा हाकःगु म्हसीका। नेपालया साहित्य क्षेत्रय् रत्नध्वज जोशीया बिस्कं थाय् दु। वय्‌कः खस भाषाय् व नेवाः भाषाय् उलि हे नांजाःम्ह समालोचक कथं नांजाः। वय्‌कः बूगु थाय् न्हूबाः यलय् खः। वय्‌कः बूगु नेपाल सम्बत 1036 श्रावण शुक्ल पारु, अथे धइगु विक्रम सम्बत 1973 साल श्रावणया 3 गते खः। वय्‌कःया बाःया नां इन्द्रध्वज जोशी, मां रत्नमाया जोशी खः। वय्‌कः मांबौया याकः काय् खः। वय्‌कःया निम्ह केहेँपिं दु। वय्‌कः 10 दँ दय्‌काः तक नं खय् भाय् मसः। 10 दँ दय्‌काः चाय्‌बा यलय् पासापिन्थाय् च्वं वसांनिसें अन च्वंपिनिगु संगतं खय् भाय् सय्‌काः थःथम्हं ब्वनीगु यानादिल। जोशीया मचा जूगुलिं वय्‌कलं संस्कृत भाषा ब्वनाः साहित्यपाखे नं रुचि जुल। नेपाल सम्बत 1055 सालय् गुथि तहसिलय् नौसिन्दा पदय् जागिर नयादिल। वय्‌कलं त्रिपद्म विद्याश्रम व पाटन संगीत क्याम्पसय् नेपाल भाषा साहित्य ब्वंकादिल। वय्‌कः नांजाःम्ह समालोचक जूगुलिं विक्रम सम्बत 2005 सालंनिसें 2009 साल तक राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठानय् सह सदस्य जुयादिल। थथे वय्‌कः उगु इलय् लाय्‌कुलिइ दुजःपिन्त नेपाली भाषा नं स्यनादिल। विक्रम सम्बत 2003 सालपाखे वय्‌कःया राधा जोशी नाप इहिपाः जुल। 42 सालय् राधा जोशी थःगु कालगतिइ मन्त। वय्‌कः खस भाषाया साहित्य समालोचक कथं नां जाये धुंकाः वय्‌कलं थःगु मातृभाषा नेपाल भाषां नं च्वयेगु यानादिल। वय्‌कलं दक्वसिबय् न्हापां खस भाषां विक्रम सम्बत 1996 सालय् शारदा पत्रिकाय् वसन्त गौरव नांगु कविता च्वयाः थःगु साहित्यया श्री गणेश यानादीगु खः। थथे वय्‌कःया नेपाल भाषाया न्हापांगु रचना इच्छा नांगु कविता खः। थ्व नेपाल सम्बत 1067 साल दँ 141यागु धर्मोदय पत्रिकाय् पिहां वःगु दु। वय्‌कःया खय् भाषां 10गू सफू व नेवाः भाषां न्यागू मौलिक व स्वंगू सम्पादित सफू पिहां वःगु दु। रत्नध्वज जोशीया विधा धइगु समालोचना व निबन्ध खः। वय्‌कलं थःगु भाषाया सिनाज्या नांगु च्वसुइ थःपिनिगु भाषा उन्नतिया लागि भाषा सेवकपिन्त प्रोत्साहन बीत 500 थासय् 100 जक जूसां थज्याःगु लिधंसा कथं सिरपाः दयेमाः धकाः च्वयादिल। थ्व खँ प्रभावित जुयाः दानवीर कथं नांजाःम्ह यलय् च्वंम्ह स्वयम्भूलाल श्रेष्ठं 100 मखु, 300 तकया सिरपाः बीकथं श्रेष्ठ सिरपाः नीस्वनादिल। नेपाल भाषां पिहां वःगु वय्‌कःया निबन्ध छपुचः, निबन्ध निपुचः, निबन्ध स्वपुचः लिसः नेपाल भाषाया साहित्य तिसा आरती नांगु सफू स्वये बहःजू। धर्मादित्य धर्माचार्यं भारतं नेपाल भाषाया बुद्ध धर्म नांगु पत्रिका पिकाये धुंकाः नं नेपालं मेगु पत्रिका पिहां मवःनि। उबलय् नेपालं नेवाः भाय्‌या पत्रिका पिकायेगु धइगु राणा सरकारया यःगु खँ मखु, उकिं सुनां आँट नं याये मछाः। अज्याःगु इलय् रत्नध्वज जोशीया पहलय् यलं छत्वः ल्याय्म्हत जानाः नेपाल सम्बत 1064 सालय् ल्हातं च्वयाः नेपाल नांगु पत्रिका पिहां वल। व हे पत्रिकाय् वय्कःया नेवाः भाय्‌या न्हापांगु निबन्ध च्वयेगु छाय् धइगु च्वसु पिहां वःगु खः। थ्व निबन्ध वय्कःया जक न्हापांगु निबन्ध मखु, नेपाल भाषा साहित्यया हे न्हापांगु निबन्ध खः। वय्कःया खस नेपाली भाषा व नेपाल भाषा साहित्यय् तःधंगु योगदान दु। वय्कःया योगदानयात कदर यानाः नेपाल सम्बत 1095 सालय् च्वसापासां वय्कःयात भाषा जवाः पदं विभूषित याःगु दु। जीवनया उत्तरार्धय् न्हाय्पं कमजोर जुयाः न्हाय्पनं मताःगु समस्या नाप सामना यायां नेपाल सम्बत 1109 दिल्लाथ्व चौथि खुन्हु 78या उमेरय् वय्कः मन। न्यनादिल नांजाःम्ह समालोचक रत्नध्वज जोशी बारे संक्षिप्त परिचय। थ्व धुंकाः छपु पुलांगु म्ये न्यनादिसँ। गायक फत्तेमान राजभण्डारी, संगीत द्वारिकालाल जोशी, रचना दुर्गालाल श्रेष्ठ। धइगु बिन्ति छं जितः, गन वना दिके दइ पलखसां, छिंक याउँक मन छकः, धइगु बिन्ति छं जितः। स्वयेबलय् गुलि झल्ल थीथें साप हे बांलाः थ्व थाय्, तर मिखा द्यूथाय् गन हे दिकेछिम्ह छिं मनं, जिं छु याये? धइगु बिन्ति छं जितः, गन वना दिके दइ पलखसां, छिंक याउँक मन छकः, धइगु बिन्ति छं जितः। स्वयेबलय् गुलि झल्ल थीथें साप हे बांलाः थ्व थाय्। तर मिखा द्यूथाय् गन हे दिके मछिं मन, जिं छु याये? बरु व पर्वत न्ह्यइपुबी जिं मय्‌ल ईश्वर मन जितः, धइगु बिन्ति छं जितः। गन वना दिके दइ पलखसां, छिंक याउँक मन छकः, धइगु बिन्ति छं जितः। जिं मनू यौवन दुपिं खँ, साप हिसि दुगु तन दुपिं। जिं मनू यौवन दुपिं खँ, साप हिसि दुगु तन दुपिं। खँ अज्याःखँ धन दुपिं नं, तर मखंसुं मन दुपिं। कैबु कालित कैबु ईश्वर, मय्‌ल मय्‌ल थ्व मन जितः, धइगु बिन्ति छं जितः। गन वना दिके दइ पलखसां, छिंक याउँक मन छकः, धइगु बिन्ति छं जितः। थ्व धुंकाः वंगु न्हय्‌न्हय्‌क्वःगु नेवाः म्येज्वः न्यनाः भिन्तुना, सुभाय्, प्रशंसा नाप थीथी स्टिकर छ्वयाहयादीपिं योगेन्द्र श्रेष्ठ, रवि जोशी, रेशव जोशी, ब्रह्मदेव श्रेष्ठ, रामकुमारी शाही, रमेश कपाली, राजा शाक्य, प्रवेशमान शाक्य सिंगर, प्रकाशमान सक्व व निनु श्रेष्ठ। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। नापं लिपा नं थथे हे सहभागिता दयाच्वनी धइगु मनंतुना। थ्व धुंकाः न्यंमिपिनिगु प्रतिक्रिया स्वये। थौं दक्वसिबय् न्हापां युट्युबय् वःगु कमेन्ट काये। न्हापांगु कमेन्ट दु यमुना श्रेष्ठ। वय्‌कलं वंगु सञ्चरबारया नेवाः म्येजुलय् सथु चिनाः सुख भइचां भुँ पाल धाःगु म्ये सथु चिनाः धइगु मसियाः थ्वया अर्थ छु धकाः न्यनागु खः। थुकिया लिसलय् यमुना श्रेष्ठजुं थथे लिसः च्वयादिल। सथु चिनाः बुँ पाला धाःगु कुलिं चा पालाः मिसापिनि सथु चिने थें धाचा पिकयाः चाया म्हकिइ लुइकेगु खः। वय्‌कलं थःम्हं स्यूगु खँ च्वयादीगुलिं वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् दु। जितः नं सथु धाःबलय् मिसापिनि छेनय् ताःहाकः जुइक सतबत चिना तइगु लुमंसे वःगु खः, तर थःम्हं वा पीगु ज्या सम्बन्धी मस्यूगुलिं मखुकथं लाः वन। थःम्हं स्यूगु खँ च्वयादीम्ह यमुना श्रेष्ठजुयात हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। लिपा नं जिमिसं मस्यूगु खँ च्वयादी धइगु मनं तुना। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट दु, रत्नमाया कुलु। वय्‌कलं च्वयादिल, हनेबहःम्ह ज्याझ्वः न्ह्याकुमिजु। जिं मदन कृष्ण श्रेष्ठजुं हालादीगु पपू चाना बिल कि धाःगु म्ये छपु इनाप याना हया। रत्नमाया कुलुजु, छिगु इनापयात ध्यानय् तयाः मदन कृष्ण श्रेष्ठं हालातःगु पपू चाना बिल कि झंगःपंक्षी ब्वइ मखु धाःगु म्ये ज्वना वया। थ्व म्येया रचनाकार व संगीतकार मस्यूगुलिं धाये मफुत। छिकपिं मध्ये सुनानं स्यूसा च्वयादिसँ। आः न्यनादिसँ रत्नमाया कुलुजुया इनापय् थ्व म्ये। पपू चाना बिल कि, पपू चाना बिल कि, झंगःपंक्षी ब्वइ मखु। झी ब्याहा जूगु, झी ब्याहा जूगु सिल कि नानीपिसं स्वइ मखु, सत्य स्वइ मखु, सत्य सत्य स्वइ मखु। छि ब्याहा यानादी धुन ला धकाः न्याकू काकां कुतुकुला, नुगः जिगु पिसे च्वंक सुं मय्‌जु न्ह्यसा। छि ब्याहा यानादी धुन ला धकाः न्याकू काकां कुतुकुला, नुगः जिगु पिसे च्वंक सुं मय्‌जु न्ह्यसा। सुनां पत्याः याइ धकाः मछापलं धायेमा। हो, पतिंचा व न्यायेमा। निम्ह दय्‌कू ब्वब्वल्वाकाः बसबतिं मिखा वाकाः लँय् वनेबलय् सुं मय्‌जु खंसा। निम्ह दय्‌कू ब्वब्वल्वाकाः बसबतिं मिखा वाकाः लँय् वनेबलय् सुं मय्‌जु खंसा। उगु इलय्, उगु इलय् छु यायेमाः स्यू ला? याकःचा वये थें च्वंगु पलाःया छि तायेमाः। मखुसा बर्बाद जुइ नि, बर्बाद जुइ। ह्याउँगु क्वखा मोनिया, ह्याउँगु क्वखा मोनिया, स्वयेत मल्वइ मखु। ध्यबा जक दयेमा, ध्यबा जक दयेमा जितः नानीपिसं मस्वइ मखु। ए खास यानाः हत्ते मस्वइ मखु, सत्य सत्य मस्वइ मखु। न्ह्याबलें न्ह्याबलें ल्याय्म्ह जुयाः च्वने यःसा मचांनिसें काय् म्ह्याय्‌पिन्त यदाइ धाय्‌का तयेमा। न्ह्याबलें न्ह्याबलें ल्याय्म्ह जुयाः च्वने यःसा मचांनिसें काय् म्ह्याय्‌पिन्त यदाइ धाय्‌का तयेमा। छाय्‌धाःसा, छाय्‌धाःसा सुइतं कन्तिं खँ ला? छाय्‌धाःसा नानीपिनि न्ह्यःने मस्तय्‌सं यवाः धाये बर्बाद जुइ खः ला? होश यानादिसँ नि। पपू चाना बिल कि, पपू चाना बिल कि, झंगःपंक्षी ब्वइ मखु। झी ब्याहा जूगु, झी ब्याहा जूगु सिल कि नानीपिसं स्वइ मखु, सत्य सत्य स्वइ मखु। सत्य स्वये मखु। रवि जोशी, वय्कलं थथे च्वयादिल, हनेबहःम्ह प्रस्तोता जु, ज्यापुने खुन्हु जि पाजुपिन्थाय् काभ्रे पन्ति भैरव भद्रकाली द्यःयागु जात्रा जुइ। रवि जोशी भाजु, कमेन्टया लागि सुभाय् दु। छिसं रोमन आखलं च्वयादीगु जिं ध्वाथुइक ब्वने मफुत। अय्सां छिसं च्वयादीगु थथे खः ला धकाः जिं अन्दाज यानाः ब्वना, पाय्छि जू ला मजू ला थें। छिसं ज्यापुने खुन्हु काभ्रे पन्ति भैरव भद्रकाली द्यःयागु जात्रा जुइ धकाः च्वयादीगुलिं जिं सफू पुइकाः स्वइबलय् ज्यापुने खुन्हु पन्ति जात्रा, पन्ति भैरव द्यः व भद्रकाली द्यःपिनिगु रथ ल्वाकीगु जात्रा धकाः च्वयातल। छिगु कमेन्ट नाप थ्व खँ ज्वःलाः वःगुलिं छिसं च्वयादीगु खँयात जिं अन्दाजं ब्वनागु लगभग पाय्छि हे जू धइगु सीदत। छिगु कमेन्टया लागि हानं छकः सुभाय्, लिपा नं थथे हे च्वयादी धइगु मनंतुना। हानं रवि जोशी जुं मेथाय् थथे च्वयादिल, हनेबहःम्ह ज्याझ्वः न्ह्याकूम्ह स्वर्गीय रमेश ताम्राकारं हालातःगु वनेत्यल कलाः छेँ धाःगु ब्वलया म्ये छपु इनाप यानाच्वना। रवि जोशी जु, छिगु इनापया म्ये ज्वना वया, वनेत्यल जि ला थौं कलाःया थःछेँ। थ्व म्येय् च्वमि सुवर्ण शाक्य व सागर खः। लय् सुनां तल धइगु सी मरु, लोकलय् कथं प्रचारय् वयाच्वंगु दु। तर च्वयातःपिं धाःसा छम्ह मखु, निम्ह दु, सुवर्ण व सागर। सुवर्ण नाम सुवर्ण शाक्य खः। वय्कः न्हापा दरबार हाइस्कुलया हेडमास्टर खः। थौंकन्हय् नेपाल भाषा परिषदया नायः नं खः। वय्कलं दँय् छगू म्हपुजां नेपाल भाषाया सफू मदिक्क पिकया वयाच्वनादीगु दु। छुं ई न्ह्यः वय्कः म्हं मफयाः अस्पतालय् यंकाः वासः यानाः थौंकन्हय् छेँय् च्वनादीगु दु। न्यनादिसँ रवि जोशीया इनापय् थ्व म्ये। वनेत्यल जि ला थौं कलाःया थःछेँ, जि मिसासं माया जितः गुलि जक यःथें। वनेत्यल जि ला थौं कलाःया थःछेँ, जि मिसासं माया जितः गुलि जक यःथें। जि वःगु खनेवं सुकुलाना फ्यतुकी, फ्यतुइ हे मलाक पुखचिलं न्ह्यचाकी। जि वःगु खनेवं सुकुलाना फ्यतुकी, फ्यतुइ हे मलाक पुखचिलं न्ह्यचाकी। ससःबु न्ह्यःने वयाः भपि भपि भाजु धाइ, वनेत्यल जि ला थौं कलाःया थःछेँ। थ्व बाचा लसुकी बोघसा न्ह्यचाकी, कलाःचा पुतली च्वनाः साक भिंक ज्वरे याइ। थ्व बाचा लसुकी बोघसा न्ह्यचाकी, कलाःचा पुतली च्वनाः साक भिंक ज्वरे याइ। ससःम्ह नन्तिया झन्डा जितः ब्वय्की, वनेत्यल जि ला थौं कलाःया थःछेँ। खसय्क लिहां वये लँ छपु थःगु हे, मिसा पुतु पुतु हालति छथु निथु ले दये। खसय्क लिहां वये लँ छपु थःगु हे, मिसा पुतु पुतु हालति छथु निथु ले दये। छेँय् थ्यंकी घेघे धाःसा तिनि जक मानय् याये, वनेत्यल जि ला थौं कलाःया थःछेँ। जि मिसासा माया जितः गुलि जक यः थें, व निंतिं जि ला थ्व कलाः यः थें। म्ये धुंकाः किरण खड्गीजुयागु इनाप न्यने। वय्कलं च्वयादिल, ज्वजलपा दाजु, ज्याझ्वःपाखें झीगु तजिलजि बारे, कलाकारपिनिगु बारे मस्यूगु यक्व खँ सीके दयाः मन लसतां भयाब्यू। ज्याझ्वः थथे तुं न्ह्यानाच्वनेमा भिन्तुना। थौं दाजु किशोर कुमार साइनं हालादीगु थःम्हं म्हूगु गाः संकिपाया जिगु माया न्ह्याबलें रत्न धाःगु म्ये छपु इनाप यानाच्वना। खड्गी भाजु, कमेन्टया लागि यक्व सुभाय् दु। छिगु इनापया जिगु माया न्ह्याबलें रत्न बोलया म्ये ज्वना वया। थ्व म्येया रचनाकार व संगीतकार किशोर कुमार साई खः। अले गायनय् नं किशोर कुमार साई व निशा देसार खः। न्यनादिसँ, जिगु माया न्ह्याबलें रत्न। जिगु माया न्ह्याबलें रत्न, छन्त हे न्हां। जिगु माया न्ह्याबलें रत्न, छन्त हे न्हां। छन्त पलख मखन कि जिगु मन ख्वइ। छन्त पलख मखन कि जिगु मन ख्वइ। अय्सा जितः न्ह्याबलें छिगु मनय् ति। अय्सा जितः न्ह्याबलें छिगु मनय् ति। न्ह्याथाय् वःसां न्ह्याथाय् च्वंसां छिगु ल्यूल्यू दइ। न्ह्याथाय् वःसां न्ह्याथाय् च्वंसां छिगु ल्यूल्यू दइ। पीर काये मते रत्न, जि ला सदां छंगु खः। छन्त छुं हे जूसां जितः जू थें च्वनी स्व। पीर काये मते रत्न, जि ला सदां छंगु खः। छन्त छुं हे जूसां जितः जू थें च्वनी स्व। अय्सा छिं छ्वय्कि मनया खँ न्यंकि, जि ला प्याखं हुल न्हिला छितः हे हाय्के। जि ला प्याखं हुल न्हिला छितः हे हाय्के। राजमति थें जिगु मतिना बाइ मखु न्हां। राजमति थें जिगु मतिना बाइ मखु न्हां। न्ह्याथाय् वंसां न्ह्याथाय् च्वंसां त्वःते मखु न्हां। न्ह्याथाय् वंसां न्ह्याथाय् च्वंसां त्वःते मखु न्हां। जि ला थौं प्याखं हुला, फुक्कसितं क्यने ला। छंगु जिगु माया ला, बाजं थाकाः न्यंके ला। जि ला थौं प्याखं हुला, फुक्कसितं क्यने ला। छंगु जिगु माया ला, बाजं थाकाः न्यंके ला। बाजं नं थाय्कि, मतिना खँ न्यंकि, जि ला ग्यासे ग्यासे वः, थुलि अप्वः याये मते। जि ला ग्यासे ग्यासे वः, थुलि अप्वः याये मते। पलख जक मखन कि जिगु नुगः ख्वइ। पलख जक मखन कि जिगु नुगः ख्वइ। छिगु भरय् च्वने धुन ख्वय्के मते न्हां। छिगु भरय् च्वने धुन ख्वय्के मते न्हां। जिगु माया न्ह्याबलें रत्न, छन्त हे न्हां। जिगु माया न्ह्याबलें रत्न, छन्त हे न्हां। छन्त पलख मखन कि जिगु मन ख्वइ। अय्सा जितः न्ह्याबलें छिगु मनय् ति। अय्सा जितः न्ह्याबलें छिगु मनय् ति। न्ह्याथाय् वंसां न्ह्याथाय् च्वंसां छिगु ल्यूल्यू दइ। छन्त पलख मखन कि जिगु मन ख्वइ। न्ह्याथाय् वःसां न्ह्याथाय् च्वंसां छिगु ल्यूल्यू दइ। छन्त पलख मखन कि जिगु मन ख्वइ। मेगु कमेन्ट दु रोशन श्रेष्ठ। वय्कलं थथे च्वयादिल, ज्याझ्वः निरन्तर न्यनाच्वनागु दु। कमेन्ट च्वयेगु तापाःसां युट्युबय् थ्व ज्याझ्वः अपलोड जूगु खनेसातं हे मेगु ज्या दिना जूसां न्यनेगु याना। शान्त दाजु, ज्याझ्वलय् न्यंमिया इनाप म्ये हाय्केत छिसं यानादीगु कुतः साप हे च्वछाये बहःजू। थौं नं जिगु देय् छयः धइगु इनाप म्ये मात्तुमालाः नं मलुइवं गायक सत्यनारायण मानन्धरजुयात फोन यानाः म्ये मुंका हयादिल। यक्व यक्व सुभाय्। रोशन श्रेष्ठ भाजु, ज्या दिना जूसां न्यनेगु यानादीगुलिं जि तसकं लय्ताल। थःम्हं यानागु ज्याया प्रशंसा न्ह्याम्हय्सित नं यः खनी, अथे हे जितः नं जुल। छिगु कमेन्टया लागि यक्व यक्व सुभाय् दु, लिपा नं थथे हे कमेन्ट यानादी धइगु मनं तुनाच्वना। सुभाय्। मेगु कमेन्ट दु गीता खड्गी। वय्कलं च्वयादिल, ज्वजलपा शान्तराज दाजु, ज्याझ्वः न्ह्याबलें थथे सल्ल फल्ल न्ह्यानाच्वनेमाः भिन्तुना। थौं आनी च्वंगु द्वलम्ह हे म्ये छपु इनाप यानाच्वना। गीता मय्जु, जिगु नं ज्वजलपा दु। छिसं च्वयादीगु सल्ल फल्ल न्ह्यानाच्वनेमाः धइगु खँग्वलं ध्यानाकर्षण जुल। थ्व सल्ल फल्ल खँग्वः थौंकन्हय् उलि छ्यलाबुलाय् मवये धुंकल, उकिं थ्व खँग्वःयात हानं झीसं छ्यला हयेमाःगु खने दु। थथे जुल कि झीगु मौलिक नेवाः खँग्वः लोप जुयावनी मखु। थ्व खँग्वः छ्यलादीगुलिं छितः छतां बेस सुभाय् दु। आः न्यनादिसँ आनी च्वंगु द्वलम्ह सलय् म्ये। थ्व म्ये छिगु इनापय् हाय्कागु जुल। म्येया ब्वलं धाइ, वा वइच्वंगु दु, फय् वइच्वंगु दु, निभाः जुयाः नं छ जिके भगवान त्वइ हे च्वंगु दु। सः, संगीत व रचना थसिकथं आनी च्वंगु द्वलम्ह न्हू बज्राचार्य व दुर्गालाल श्रेष्ठ खः। थ्व म्ये न्यनादिसँ, अले नकतिनि धइगु सल्ल फल्लया अर्थ छु जुइ, थ्व बारे छिसं स्यूसा थुकी लिसः चाहिँ नि लुमंका तयादिसँ, अले थ्व म्ये न्यने धुंकाः चाहिँ नि जिं थुकिया अर्थ धायेगु जुइ। आःयात म्ये न्यनादिसँ। वा वइच्वंगु दु, फय् वइच्वंगु दु, निभाः जुयाः नं छ जिके भगवान त्वइ हे च्वंगु दु, त्वइ हे च्वंगु दु, त्वइ हे च्वंगु दु, त्वइ हे च्वंगु दु। थीथी क्वलं, थीथी पहलं, थीथी क्वलं, थीथी पहलं, छु छु धकाः नं थीथी त्वहल। वया जितः छं न्हि न्हि भगवान स्वइ हे च्वंगु दु, स्वइ हे च्वंगु दु। वा वइच्वंगु दु, फय् वइच्वंगु दु, निभाः जुयाः नं छ जिके भगवान त्वइ हे च्वंगु दु, त्वइ हे च्वंगु दु, त्वइ हे च्वंगु दु, त्वइ हे च्वंगु दु। वा फय् गुफय् तःफय् लिसे छं। वा फय् गुफय् तःफय् लिसे छं। म्हितीगु जितः स्यन बुखय् लिसे नं। उकिं नुगः जिगु स्वां थें भगवान हुइ हे च्वंगु दु, हुइ हे च्वंगु दु। वा वइच्वंगु दु, फय् वइच्वंगु दु, निभाः जुयाः नं छ जिके भगवान त्वइ हे च्वंगु दु, त्वइ हे च्वंगु दु। न्यनादिल आनिया सलय् छपु म्ये। म्ये हाय्‌के न्ह्यः धइगु सल्लफल्लया लिसः छिकपिन्सं लुइकादिल जुइ धइगु अनुमान याना। अय्‌सां लिसः ला कने हे माल। सल्ल धइगु मदिक्क, अविरल, धारावाहिक धाःगु जुल। यचुसे पिचुसे धाये थें सल्ल खँग्वःया ल्यूने फल्ल खँग्वः घानाः सल्लफल्ल धाःगु ज्याझ्वः मदिक्कुसे न्ह्यानाच्वने फयेमा धाःगु खः। युट्युबय् वःगु दक्वसिबय् लिपांगु कमेन्ट दु हरिकृष्ण बिन्दुकार। वय्‌कलं थथे च्वइदिल, थौंया प्रस्तुति वाउ। वय्‌कलं वाउ धयादीगु मतलब बांलाः धयादीगु जुल। थ्व जुल थौंकन्हय् आगन्तुक खँग्वः। वय्‌कलं वाउ धयादीगुलिं वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय्। युट्युबय् वःगु कमेन्ट थनसं क्वचाल। आः फेसबुकय् वःगु कमेन्ट ब्वने। फेसबुकय् वःगु दक्वसिबय् न्हापांगु कमेन्ट दु रेशव जोशी। वय्‌कलं थथे च्वइदिल, हनेबहःम्ह प्रस्तोताजु, जिगु इनापया म्ये न्यनाः जि तसकं लय्‌ताः। लिपि विशेषज्ञ स्वर्गीय हेमराज शाक्यया छत्वाःचा खँ यक्व हे ज्ञानवर्धक जू। जोशी भाजु, कमेन्टया लागि यक्व सुभाय् दु, लिपा नं थथे हे नुगः खँ च्वयादी धइगु भलसा कया। रमेश कपालीजुं थथे च्वइदिल, भाजु पूर्णकाजी ज्यापुया सिनाज्या म्येय् यक्व हे नेवाः खँग्वः थिलातःगु दु। व मध्ये प्वछंचा धइगु थाय्‌कथं पाःगु खने दु। सायद थ्व येँय् च्वंपिन्सं प्वछंचा धाइगु खःसा न्हय्‌गांया मनूतय्‌सं थुइत पःस्वां धायेगु यानाच्वंगु खः। न्हापा खुसिइ न्या लायेबलय् बँ प्वनाः पःस्वां छ्यानाः ह्वलकि न्यातय् मिखा पालियाः लखं थाहां वइ, अले झीसं न्या लायेगु। नापं सान्हु धाइ, साःगाः, नौगाः व चिपुगाः थौंकन्हय् मदये नं धुंकल व दनि थासय् न्हंकाः तकं छ्वये धुंकल। थुकिया सट्टा चःबि व डस्टबिन तयाहल। अले बुंगाः नाप न्हसिकाः धायेगु खँग्वः तनाः वन। थ्व धइगु झीसं झीत तंकाच्वनागु खः। कपाली भाजु, छिगु प्रतिक्रियाया लागि यक्व सुभाय् दु। प्वछंचा धइगु बुँज्या नाप स्वाःपिन्सं अप्वः स्यू, मेपिन्सं मस्यू। थ्व खँग्वः ल्वःमना वने नं धुंकल थें च्वं। थ्व प्वछंचा धइगु छम्ह फेसबुक पासां जितः कंगु खः। लिपा यलय् च्वंम्ह छम्ह पासायाके न्यनाबलय् वय्‌कलं नं छिसं धयादी थें प्वछंचा छ्यानाः न्या दुगु पुखुलिइ वांछ्वया बिल कि मिखा पालुयाः न्या च्वय् वइ, अले लायेगु धयादीगु खः। थ्व खँ जिं म्हदाइगु जक जुल। तर मेथाय् प्वछंचा धाःसां न्हय्‌गामय् पःस्वां धाइगु धयादिल, थ्व स्वाभाविक खः। भाय् धइगु 10गू हे तापात कि वइगु स्वभाव रूप पानावनी हं। थ्व हे कथं थुकी च्वंपिन्सं प्वछंचा धाःसां मेथाय् पःस्वां नं पाय्‌छि हे जू। थःपिन्सं छु धया वयाच्वनागु खः, व हे पाय्‌छि जू ताय्‌के माः झीसं। थथे जुल कि थःपिनिगु खँग्वः लोप जुइ मखु। शहरय् च्वंपिन्सं धाःगु जक पाय्‌छि धाल कि मेथाय् धाइगु विविधता त्वःफी। छितः यक्व सुभाय् दु। ब्रह्मदेव श्रेष्ठ, वय्‌कलं थथे च्वयादिल, ज्वजलपा भिं सुथ। प्रवेशमान शाक्यया लसकुस म्यें सुरु जूगु ज्याझ्वः लोचन भट्टराईया सलय् थ्वःगु म्ये धुंकाः ज्याझ्वः क्वचाय्‌कादीगु बिचय् पण्डित हेमराजया जीवनीया बारे, ज्यापुनिया बारे, जुजु सिद्धिनरसिंह मल्लया राग मल्हारया बारे, अथे हे बुंगद्यःया पिने बिचाः दक्वं जानकारीमूलक व ज्ञानवर्धक दु। अथे ला हाय्‌कादीगु म्ये फुक्क हे बांलाः, अय्‌सां 32या लच्छि, 12 लाया दच्छि अतिकं हे बांलाः। सुभाय्, जय मांभाय्, मेगु शनिबाः हाकनं नापलाये। ब्रह्मदेव भाजु, ज्याझ्वः पूवंक न्यनाः ज्याझ्वःया समीक्षा यानादीगुलिं लय्‌ताल। छिगु कमेन्टया लागि यक्व सुभाय् दु, लिपा नं थथे हे समीक्षा यानादी धइगु भलसा कया। दकलय् लिपांगु कमेन्ट दु धनरत्न शाक्य, वय्‌कलं पतिहाकलं कमेन्ट च्वयादिल, तसकं बांलाःगु ज्याझ्वः ल्याः, सुभाय्। धनरत्न भाजु, कमेन्टया लागि सुभाय् दु। थौंया लागि कमेन्ट थुलि हे जुल। कमेन्ट यानाः थःगु अभिव्यक्ति च्वयादीपिं छिकपिं सकलसित दुनुगलंनिसें यक्व सुभाय् दु। लिपा नं थथे हे सहभागिता दयाच्वनी धइगु मनंतुना हाकनं छकः सुभाय् देछायाच्वना। थ्व धुंकाः थौंया दक्वसिबय् लिपांगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये न्हूगु म्ये खः, हालातःपिं छम्ह मखु, स्वम्ह स्वम्ह दु। छम्ह मदनकृष्ण श्रेष्ठ, निम्ह सरिता शाही व स्वम्हम्ह रोजी श्रेष्ठ, च्वमि गंगा मालाकार व मदनकृष्ण श्रेष्ठ। थ्व म्ये युट्युबं ल्ह्याःगु खः। थ्व म्येया बारे युट्युबय् थथे च्वयातःगु दु, गुगु छिकपिन्त न्यंके। निम्ह कलाः दुम्ह मिजंया समस्यात हास्य रसय् दुबिंकाः च्वयातःगु थ्व म्ये खः। थुगु म्येया विषयय् मदनकृष्ण श्रेष्ठजुं धयादी, सन् 1990 फ्लोरिडाय् वनागु इलय् गंगा मालाकारयात नापलात। वय्‌कलं म्ये छक्वः हालाः न्यंकादिल, ज्वरय् ज्वरय् पतिं सिनाः। थ्व हे छक्वः म्ये पूरा यानाः न्हूगु खँग्वः तनाः छगू बिस्कं हे न्हूगु म्ये दय्‌का। उकिं थुगु म्येया च्वमि गंगा मालाकार व जि हे जुल। थन जि हे जुल धाःम्ह पति मदनकृष्ण श्रेष्ठ हे जुल धयादीगु खः। थ्व म्ये न्हापा नं ख्यालि जुजु मदनकृष्ण श्रेष्ठ याकःचां हालाच्वंगु खः। आः न्हूगु एरेन्ज कथं रोजी डंगोल श्रेष्ठ व सरिता शाहीं नं थुकी सः बियाच्वंगु दु। म्येया संगीत संयोजक जीवित जल्मी। थुगु म्ये परम्परागत नेवाः म्ये शैली दु। आः न्यनादिसँ, लिथु न्हिथु तयेगु मिजंतय् कमजोरी, न्हिथु दय्‌कं लिथु हयेगु न्हापां दुर्जा नये थें, लिपा जूलिसे कयेगु जा नये थें। थ्व म्यें थथे हे धयातःगु दु, न्यनादिसँ, ज्वरय् ज्वरय् पर्सि बियाः छं छाय् मसिना? च्वतय् सिनाः मातनय् गुत उकिं मसिना। ज्वरय् ज्वरय् पर्सि बियाः छं छाय् मसिना? ज्वरय् ज्वरय् पर्सि बियाः छं छाय् मसिना? च्वतय् सिनाः मातनय् गुत उकिं मसिना। च्वतय् सिनाः मातनय् गुत उकिं मसिना। ओहो। ज्वरा ज्वरा भुइँजा ताना छं छाय् मनया? ज्वरा ज्वरा भुइँजा ताना छं छाय् मनया? वइत जक घ्यः लुनाबिल उकिं मनया। छु, छु? वइत जक घ्यः लुनाबिल उकिं मनया। अरे, मचा बुया घ्यः छकू नइगु सकसिनं स्यू। मचा बुया घ्यः छकू नइगु सकसिनं स्यू। ससा माना घ्यः खुया नःगु सुनानं मस्यू। वया माना घ्यः खुया नःगु सुनानं मस्यू। ए, थन स्व। जिमि मांनं घ्यः छकू नःगु सकसिनं स्यू। जिमि मांनं घ्यः छकू नःगु सकसिनं स्यू। वया अबुं खुस नःगु सुनानं मस्यू। वया अबुं खुस नःगु सुनानं मस्यू। वं वइत, वं वइत लाकपाक धाये मते। वं वइत, वं वइत लाकपाक धाये मते। बरु जितः प्वाहाक प्यंकी छिपिं ल्वाये मते। बरु जितः प्वाहाक प्यंकी छिपिं ल्वाये मते। जिं बियागु न्हूगु सुरुवाः छिं छाय् मन्याना? जिं बियागु न्हूगु सुरुवाः छिं छाय् मन्याना? फ्यतुनाबलय् प्यार्र गुत उकिं मन्याना। फ्यतुनाबलय् प्यार्र गुत उकिं मन्याना। थन स्वयादिसँ ले। जिं दय्कागु आलु कवाः छिं छाय् मनया? जिं दय्कागु आलु कवाः छिं छाय् मनया? नयां नये मफुत आलुइ सिक्क चिन्वया। नयां नये मफुत आलुइ सिक्क चिन्वया। म्हिगः क्वथां फुत्त छकलं छ छाय् पिहां वना? म्हिगः क्वथां फुत्त छकलं छ छाय् पिहां वना? वलिसे जक ख्याः यानाच्वन उकिं पिहां वना। वलिसे जक ख्याः यानाच्वन उकिं पिहां वना। ए, जिल्ला। ज्वरा ज्वरा लासा बिया छ छाय् मद्यना? ज्वरा ज्वरा लासा बिया छ छाय् मद्यना? वइत जक घय्पुना तल उकिं मद्यना। वइत जक घय्पुना तल उकिं मद्यना। न्ह्यथु धकाः फुर्ति यानाः ज्या जक ब्वया वं। ओहो। न्ह्यथु धकाः फुर्ति यानाः ज्या जक ब्वया वं। उकिं वइगु ख्वाः खन कि हे पिहां वया दत। उकिं वइगु ख्वाः खन कि हे पिहां वया दत। ज्या छुं याइगु मखु, नत जक नइगु प्वप्व। ज्या छुं याइगु मखु, नत जक नइगु प्वप्व। क्वथाय् च्वनाः नत जक नयेत महारानी खः ला व? क्वथाय् च्वनाः नत जक नयेत महारानी खः ला व? छ हे महारानी, छ हे महारानी, छ हे महारानी, छ हे महारानी। ल्वाये मते बाबा, छिपिं निम्ह महारानी हे खत। ल्वाये मते बाबा, छिपिं निम्ह महारानी हे खत। छिपिं महारानी जुयाः ला जि जुजु जुइ दत। छिपिं महारानी जुयाः ला जि जुजु जुइ दत। जुजु सुजु मस्यू छितः नालिस तया जि। जुजु सुजु छित नालिस तया जिं। लाकमय् तयेगु पालिस छिगु ख्वालय् तया जिं। छि छि। लाकमय् तयेगु पालिस छिगु ख्वालय् तया जिं। सिल मखु ला छिं थ्व मिसा गुलि तक मबी। सिल मखु ला छिं थ्व मिसा गुलि तक मबी। जिम्माइ म्ह्याय्‌सा निम्हय्‌सित आः झ्यालखाना छ्वइबी जिं। जिम्माइ म्ह्याय्‌सा निम्हय्‌सित आः झ्यालखाना छ्वइबी जिं। छेँ छम्ह दय्‌क दय्‌क मेम्ह हे लात। छेँ छम्ह न्यनाच्वनादिल 88.9गु नेवाः म्ये ज्वः। ज्याझ्वः न्यनादीपिं, अले लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। ज्याझ्वः बारे छुं धायेगु दःसा कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ। छिकपिनिगु कमेन्ट हे जिगु लागि उत्साह थनेगु मन्त्र जुइ। थौंया ज्याझ्वः क्वचाले धाःसां ज्यू, वइगु वाः न्ह्याइपुके न्हिछ्याये फयेमा धकाः भिंतुना देछायाच्वना। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।